पहली एकर वीडियो बनात हव, तो कैमरा तीर आथे तो देखत नहीं इतनी चिल्लाए। कुछ कुछ याद। ये देखो। तो जय जोहार संगवारी हो, आप सब्बो झन ला आज के हमर नया ब्लॉग में बहुत बहुत स्वागत है। ए, देख सकत हा, आज हमर छोटा जनी घर खपरा के ना बेटी, आज हमर घर बनात हे दे पोहा। ए दे रूम में बनात हे। इधर रूम में हमारे गैस ला रखे हे, ए रूम में ये बनात हे दे। तो संगवारी हो, आप मन हम जाके दिखात हन कैसे बनत तेन ला। देखा से दिन में। ए दे आवे तीर। ए बना के देखा ना खोल के। ए दे। थोड़ा अउ तन बन जाही, खाबो, भूख लगत हे अभी। दोपहर के 2-2:30 बज गए। अभी आलू डाले, प्याज व्याज, अभी बाकी पोहा वोहा डाले बचे हे। त बने रह संगवारी हो ब्लॉग में, बाकी हमन बाद में दिखात हन चूरे के बाद। रुक ना दे, उतर तो मार धापेर में। देख ले गधा रे ला। खोबे तो। मनई खो। चूरा देना कस के। पिए बर रोवत हे। आयर में फल्ली ले रहे हैं संगवारी हो दे। ज्यादा भुना गे रही त सुखो रे। अब यार सुखो को भी डाल पहिले। आयर बनात हे, देख सकत हा कबाड़ कैसे है। अच्छा, पोहा पैकेट हवय। ये बनाही। यहाँ को रंधे कुरिया कबाड़ हे दे। देख सकत हा रे। अरे लोहा में तो हवय दे, नया घर के हमर। गैस नौ गैस सेती मारे। तो संगवारी हो। देख सकत हा, मैं खोवत हवं दे। कस कस के खोना। कस कस के खोवत हवं, कैसे कस कस के खोवत? लंबा रे चटका तो ही। कहाँ चटका थे रे कोठा? करिया बात तो होय हे। आ करिया होय। अंदर है का? अउ संगवारी हो, ए हरे मोर छोटे सा खपरा के घर। मैं आप मन ला अंदर जाके दिखलात हव। एती अंदर ले जाबे त अइसे हवय एदे। एती एक ठे रूम हे, एक ठे रूम हे, एक ठे रूम, तीन ठे रूम हे। एती चार रूम हमर एदे। यहाँ निहार हे, लाइट कुछ फिट नहीं होय, एनिमेशन मारे हे एदे। लेकिन किचन रूम नहीं बनात हे, कुरिया में बनात हे। काबर के नहीं गिरथे तो किचन रूम भर दस ना, यहाँ रख दे सामान वामान, यहाँ बनात हे। अगर खराब लगा, अगर खराब। नाक लगी से करत हे। जाओ ती पर्ची रखा। भाई गे ओतका हो जाही। देख सकत हे तो बना थे स्पेशल स्वादिष्ट वाला। तो संगवारी हो, जेन जेन ला खाना हे, तुरंत बतावा कमेंट करके। स्पेशल पार्सल करके भेजवा देबो आप मन बर दे। बोला से लगे। अउ संगवारी हो, पहली एकर वीडियो बनात हव, तो कैमरा तीर आथे तो देखत नहीं इतनी चिल्लाए दे। कुछ कुछ याद। ये देखो। तो संगवारी हो, देख सकत हमर पोहा बन के तैयार हो गए। अब भूख बहुत लगा संगवारी हो, अब खाबो। नींबू कम डाले रथे, खरो डालना। चल, चलो नींबू डाल बेटा। चल आओ, चलते डाल। वो दे। नींबू मस्त लगथे। अउ देख सकत ह संगवारी हो, मोला नहीं देथस कहिके त अपन अम्मा ल मारत हे नोनी ह। ये दे। मार दे, मार दे। तो संगवारी हो, हमन एदे पोहा खा दे रहेन, अब जात हन अपन रूम म, काबर कि एती बिकट गरमात हे। तो संगवारी हो, देख सकत ह, हमन अपन रूम म आ गेले। एदे मैं नोनी ल भी धरे हंव। ये हरे दे हमर रूम, ये दे मोर कपड़ा मन एती टंगाए हवय। ये दे बेड हमर, अउ ये साइड में कूलर हे, छोटे वाला कूलर चलथे, अउ ये दे साइड में तो कल का ने पंखा लगा हे दे, अंदर के हवा ल बाहर करे वाला। ये दे हमर बोर्ड वोर्ड लगे हे, अउ दे साइड में कपड़ा वपड़ा रखे वाला। ये दे, एहर प्लाईवुड के बनाए हे अलमारी। पूरा रूम भर जाथे संगवारी हो में दे। अउ मोर दे, मोर बेटी के दे, दवाई पानी वाला पठेरा हे, पूरा गोली माटी भरे हे, ऊपर से लेकर नीचे तक पूरा गोली माटी। अउ यहाँ मस्त लगथे संगवारी हो, गर्मी में ठंडा कावे पटौहा वाला हे दे, ऊपर में पटाव हवय, साड़ी लगा दे ना अभी, पटाव हे, यहाँ पे ना ठंडा लगथे, मोती गरम थे, तो यहाँ आ गए लइका ल धर के। तो संगवारी हो, हमर आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके बताहा। अउ मैं हे दे अभी आज के वीडियो ल यहीं तक खत्म करत हूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।